नित्यायै नमो नित्यायै गौर्यै धात्र्यै नमो नमः ज्योत्स्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतामृत्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः नैऋत्यै भूभृता लक्ष्म्यै शर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै त्यात्यै तदैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नटास्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै हुत्यै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या